ওং নমঃ শিবায়। হর হর মহাদেব। জয় মা পার্বতীর জয়। নমস্কার দর্শক বন্ধুরা, আমাদের চ্যানেলের নতুন একটি ভিডিওতে আপনাদের সকলকে স্বাগত জানাই। বন্ধুরা, আজকের এই ভিডিওটি সেই সমস্ত ব্যক্তিদের জন্য যারা সম্পর্কের সমস্যায় ভুগছেন, স্বামী স্ত্রী বা প্রেমিক প্রেমিকাদের মধ্যে যাদের সম্পর্কে চিড় ধরেছে, এমনকি সেই সম্পর্ক একদম বিচ্ছেদের জায়গায় চলে গেছে বা বিচ্ছেদ হয়েই গেছে এমন লোকেদের জন্য। অথবা কেউ কাউকে খুব ভালোবাসে কিন্তু কোনোভাবেই তার মন পাচ্ছে না, সেই সমস্ত ব্যক্তিরা আজকের এই ভিডিওটি খুব মনোযোগ সহকারে দেখুন। এবং আমাদের এই ভিডিওতে আমরা 51 বার শুধু পাঠ করেছি শিব পার্বতীর একটি বিশেষ মন্ত্র। সেই মন্ত্রটি পূর্ণ ভক্তি এবং বিশ্বাসের সঙ্গে শ্রবণ করুন। তারপর দেখুন ম্যাজিক। আপনার ভালোবাসার লোকটি আপনার কাছে ছুটে চলে আসবে, সে আপনাকে ছাড়া থাকতেই পারবে না। তবে বন্ধুরা, আপনাদের কাছে অনুরোধ, কোনো খারাপ উদ্দেশ্যে এই মন্ত্রটি একদমই ব্যবহার করবেন না, না হলে আপনাদেরও কিন্তু ভগবান শিবে রোষের মুখে পড়তে হবে এবং তার জন্য সব কিছু জ্বলে পড়ে ছাই হয়ে যাবে আপনার। বন্ধুরা, মন্ত্রটি আপনাকে নির্দিষ্ট নিয়মে শ্রবণ করতে হবে। আপনারা দিনের যে কোনো সময় মন্ত্রটি শ্রবণ করতে পারেন, তবে আপনি যখন চুপচাপ বসে রয়েছেন বা বিছানায় শুয়ে রয়েছেন তখন এই মন্ত্রটি শ্রবণ করবেন। আপনি যখন মন্ত্রটি শ্রবণ করবেন তখন আপনি ভুলে যাবেন যে আপনার ভালোবাসার লোকটির সঙ্গে আপনার কোনো সমস্যা চলছে, অথবা সে আপনাকে ছেড়ে চলে গেছে বা ছেড়ে চলে যেতে চাইছে, অথবা আপনার যে ভালোবাসার লোকটি আপনার কাছে আসছেই না, এই মনের বেদনাটি একদম ভুলে যাবেন। আপনি সেই সময় চিন্তা করবেন আপনার ভালোবাসার লোকটি আপনার সঙ্গে সব সময় রয়েছে, আপনাদের মধ্যে সব সমস্যা দূর হয়ে গেছে, আপনি আপনার ভালোবাসার লোকটিকে আবার ফিরে পেয়েছেন। আপনি সেই মানুষটির সঙ্গে খুব ভালো সময় অতিবাহিত করছেন। আপনি তার সঙ্গে কোনো পার্কে বা কোনো একটি খুব সুন্দর স্থানে আপনারা গিয়ে খুব ভালো সময় কাটাচ্ছেন, আপনারা কোয়ালিটি টাইম স্পেন্ড করছেন। ঠিক এই রকম পজিটিভ চিন্তা করতে করতে মন্ত্রটি পুরো 51 বারই শ্রবণ করবেন এবং এই শিব পার্বতীর মন্ত্রটির ওপরে পূর্ণ ভক্তি এবং বিশ্বাস রাখবেন। আপনি যদি বিন্দুমাত্র মন্ত্রটির ওপর সন্দেহ করেন তাহলে কিন্তু মন্ত্রটি থেকে কোনো ফলই পাবেন না। বন্ধুরা, ভালোবাসার মানুষটিকে পাওয়ার জন্য আপনি হয়তো অনেক কিছু করেছেন, বারবার হয়তো হতাশ হয়েছে, কিন্তু বন্ধুরা, এই শিব পার্বতীর মন্ত্রটি একটু ধৈর্য এবং বিশ্বাস রেখে মাত্র কিছুদিন শ্রবণ করুন। ফলাফল আপনি দেখে নিজেই চমকে যাবেন। তাহলে আসুন বন্ধুরা, আর কথা বেশি না বাড়িয়ে আমরা এবার 51 বার পাঠ করছি সেই শিব পার্বতী শক্তিশালী মন্ত্রটি। ওং হ্রিম যোগিনী যোগিনী योगेश्वरी योग भयंकरी सकल स्थावर जंगमस्य मुख हृदय मम भाषम आकर्ष आकर्षाय नमः। ओं ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योग भयंकरी सकल स्थावर जंगमस्य मुख हृदय मम भाषम आकर्ष आकर्षाय नमः। ओं ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योग भयंकरी सकल स्थावर जंगमस्य मुख हृदय मम भाषम आकर्ष
आकर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम भाषम् आकर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम भाषम् आकर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम भाषम् आकर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम भाषम् आकर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम भाषम् आकर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम भाषम् आकर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम भाषम् आकर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम भाषम् आकर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम भाषम् आकर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम भाषम् आकर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम भाषम् आकर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम भाषम् आकर्षाय नमः।
ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम भाषम् आकर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम भाषम् आकर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम भाषम् आकर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम भाषम् आकर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम भाषम् आकर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम भाषम् आकर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम भाषम् आकर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम भाषम् आकर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम भाषम् आकर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम भाषम् आकर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम भाषम् आकर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योगभयङ्करी सकलस्थावर जङ्गमस्य मुख हृदयं मम भाषम् आकर्षाय नमः। ॐ ह्रीं योगिनी
योगिनी योगेश्वरी योग भयंकरी सकल स्थावर जंगमस्य मुख हृदयं मम भाषम आकर्ष आकर्षाय नमः। ओं ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योग भयंकरी सकल स्थावर जंगमस्य मुख हृदयं मम भाषम आकर्ष आकर्षाय नमः। ओं ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योग भयंकरी सकल स्थावर जंगमस्य मुख हृदयं मम भाषम आकर्ष आकर्षाय नमः। ओं ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योग भयंकरी सकल स्थावर जंगमस्य मुख हृदयं मम भाषम आकर्ष आकर्षाय नमः। ओं ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योग भयंकरी सकल स्थावर जंगमस्य मुख हृदयं मम भाषम आकर्ष आकर्षाय नमः। ओं ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योग भयंकरी सकल स्थावर जंगमस्य मुख हृदयं मम भाषम आकर्ष आकर्षाय नमः। ओं ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योग भयंकरी सकल स्थावर जंगमस्य मुख हृदयं मम भाषम आकर्ष आकर्षाय नमः। ओं ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योग भयंकरी सकल स्थावर जंगमस्य मुख हृदयं मम भाषम आकर्ष आकर्षाय नमः। ओं ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योग भयंकरी सकल स्थावर जंगमस्य मुख हृदयं मम भाषम आकर्ष आकर्षाय नमः। ओं ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योग भयंकरी सकल स्थावर जंगमस्य मुख हृदयं मम भाषम आकर्ष आकर्षाय नमः। ओं ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योग भयंकरी सकल स्थावर जंगमस्य मुख हृदयं मम भाषम आकर्ष आकर्षाय नमः। ओं ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योग भयंकरी सकल स्थावर जंगमस्य मुख हृदयं मम भाषम आकर्ष आकर्षाय नमः। ओं ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी
योग भयंकरी सकल स्थावर जंगमस्य मुख हृदयं मम भाषम आकर्ष आकर्षाय नमः। ओं ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योग भयंकरी सकल स्थावर जंगमस्य मुख हृदयं मम भाषम आकर्ष आकर्षाय नमः। ओं ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योग भयंकरी सकल स्थावर जंगमस्य मुख हृदयं मम भाषम आकर्ष आकर्षाय नमः। ओं ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योग भयंकरी सकल स्थावर जंगमस्य मुख हृदयं मम भाषम आकर्ष आकर्षाय नमः। ओं ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योग भयंकरी सकल स्थावर जंगमस्य मुख हृदयं मम भाषम आकर्ष आकर्षाय नमः। ओं ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योग भयंकरी सकल स्थावर जंगमस्य मुख हृदयं मम भाषम आकर्ष आकर्षाय नमः। ओं ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योग भयंकरी सकल स्थावर जंगमस्य मुख हृदयं मम भाषम आकर्ष आकर्षाय नमः। ओं ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योग भयंकरी सकल स्थावर जंगमस्य मुख हृदयं मम भाषम आकर्ष आकर्षाय नमः। ओं ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योग भयंकरी सकल स्थावर जंगमस्य मुख हृदयं मम भाषम आकर्ष आकर्षाय नमः। ओं ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योग भयंकरी सकल स्थावर जंगमस्य मुख हृदयं मम भाषम आकर्ष आकर्षाय नमः। ओं ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योग भयंकरी सकल स्थावर जंगमस्य मुख हृदयं मम भाषम आकर्ष आकर्षाय नमः। ओं ह्रीं योगिनी योगिनी योगेश्वरी योग भयंकरी सकल स्थावर जंगमस्य मुख हृदयं मम भाषम आकर्ष आकर्षाय नमः।